ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। राज्य सरकार डहार ले त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर परिसीमन, वार्ड क्षेत्र के निर्धारण अउ आरक्षण के कार्रवाई सुनिश्चित करे खातिर समय सारणी घोषित कर दे गे हे। पंचायत चुनाव ला अवइया दिसंबर जनवरी महीना म कराए जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग डहार ले जारी करे गे समय सारणी के मुताबिक ग्राम पंचायत मन के परिसीमन बर काली 11 सितंबर ले 15 सितंबर तक करे जाही। बछर 2011 के जनगणना ला आधार मान के पंचायत के पहिली प्रकाशन ला 18 सितंबर अउ ग्राम पंचायत परिसीमन बर दावा आपत्ति पेश करे के आखिरी तारीख 27 सितंबर राखे गे हे। प्रारंभिक प्रकाशन म दावा आपत्ति मन के निराकरण ला 28 सितंबर ले 3 अक्टूबर तक करे जाही। दावा आपत्ति के बाद नवा परिसीमन के आखिरी प्रकाशन ला ग्राम पंचायत के नक्शा तैयार करे के काम ला 9 अक्टूबर तक करे जाही। नवा ग्राम पंचायत मन के सूची ला राजपत्र म प्रकाशन करे बर भेजे के तारीख ला 14 अक्टूबर राखे गे हे। जिला पंचायत के अध्यक्ष पद मन के आरक्षण के कार्रवाई के सूचना के प्रकाशन ला 13 नवंबर के, आरक्षण कार्रवाई अउ अधिसूचना के आखिरी प्रकाशन ला 18 नवंबर के करे जाही। वइसने ग्राम पंचायत के सरपंच, वार्ड पंचायत, जनपद पंचायत के अध्यक्ष, निर्वाचन क्षेत्र अउ जिला पंचायत के निर्वाचन क्षेत्र मन के आरक्षण के कार्रवाई ला 19 ले 23 नवंबर तक अउ आरक्षण अधिसूचना के आखिरी प्रकाशन ला 23 नवंबर तक करे जाही। बिजली मंत्री आरके सिंह ह किहिन हे कि केंद्र सरकार ह उपभोक्ता मन ला सशक्त बनाए खातिर झटकुन नवा बिजली शुल्क नीति बनाए जाही। हैदराबाद म आकाशवाणी के संग गोठबात म ओमन किहिन कि छत्तीसगढ़ के नक्सल प्रभावित क्षेत्र म बिजली पहुंचाए के काम करे जात हे। छत्तीसगढ़ सरकार डहार ले कुछ दिन पहिली अध्यादेश जारी करके राज्य म लागू करे गे 82 प्रतिशत आरक्षण ल हाईकोर्ट म चुनौती दे गे हे। दायर याचिका म ए प्रावधान ल सुप्रीम कोर्ट के आदेश के अवहेलना बताए गे हे। ये याचिका ल अधिवक्ता आदित्य तिवारी डहार ले दायर करे गे हे। याचिका म ओमन इंदिरा साहनी बनाम भारत संघ के मामला म आए फइसला के जिकर करत किहिन कि सुप्रीम कोर्ट ह केहे रिहिन कि 50 प्रतिशत ले जादा आरक्षण नइ दे जा सकय। बछर 1992 म आए फइसला ल आधार बना के याचिका दायर करे गे हे। याचिका म केहे गे कि एखर ले सामान्य वर्ग के छात्र अउ युवा लइका मन ल मुश्किल के सामना करे बर पड़ही। खबर के मुताबिक राज्य सरकार ह अनुसूचित जनजाति ल 32, अनुसूचित जाति ल 13 अउ अन्य पिछड़ा वर्ग ल 27 अउ गरीब सवर्ण मन ल 10 प्रतिशत आरक्षण देके आदेश जारी करे हे। राज्य के मुख्य सचिव सुनील कुजूर ह राजधानी रईपुर म काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले जिला कलेक्टर मन के एक ठिन बइठका लीन। ए दौरान श्री कुजूर ह जिला कलेक्टर मन ल शत प्रतिशत गिरदावरी, भू-अर्जन के प्रकरण के मुआवजा राशि ल बांटे, आरआरसी के वसूली के संगे संग पर्यावरण अउ अधोसंरचना के उपकर के वसूली अउ कई ठिन विषय म कार्यवाही करे के निर्देश दीन। श्री कुजूर ह सीमावर्ती राज्य ले लगे जिला मन के धान खरीदी केंद्र के निगरानी खातिर 15 अक्टूबर ले चेक पोस्ट शुरू करे के घलो निर्देश दीन। बीजापुर जिला म आज सुरक्षा बल के टीम डहार ले पांच झिन माओवादी मन ल गिरफ्तार करे गिस। मिले खबर के मुताबिक केंद्रीय रिजर्व पुलिस बल अउ जिला पुलिस बल के टीम ह बासागुड़ा थाना क्षेत्र म तलाशी अभियान म निकले रिहिन। उही समय पुसबाका अउ पेगड़ापल्ली के जंगल ले ए माओवादी मन ल गिरफ्तार करे गिस। देश भर म आज मुहर्रम के परब ला श्रद्धापूर्वक ले मनाए जात हे। आज के दिन सत्य अउ न्याय के रक्षा खातिर करबला म पैगंबर हजरत मोहम्मद के नवासे हजरत इमाम हुसैन अउ उखर साथी मन के शहादत के सुरता म मनाए जाथे। ए मौका म ताजिया निकाले गिस अउ मजलिसों के कार्यक्रम करे गिस। उहें, राज्य म घलो मुहर्रम के मौका म राजधानी रईपुर के संगे संग राज्य के कई ठिन जगह मन म ताजिया निकाले जात हे। रईपुर म करबला म हजरत हुसैन के कुर्बानी ला सुरता करत मजलिसों के कार्यक्रम अउ बइठका के कार्यक्रम आज रतिहा करे जाही। रईपुर म भी ताजिया के संग मातमी जुलूस निकाले जात हे, जेमा बड़ संख्या म मुस्लिम समाज के मनखे मन ह शामिल होवत हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के रईपुर निवास म हरेक बुधवार के होवइया जनचौपाल भेंट मुलाकात के कार्यक्रम ला काली नइ करे जाय। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली ले 2 दिन के प्रवास म रायगढ़ जिला के दौरा करही। राज्य सरकार ह दंतेवाड़ा विधानसभा उपचुनाव म मतदान के दिन अवइया 23 सितंबर के सामान्य छुट्टी घोषित करे हे। अउ जांजगीर चांपा म आज कलेक्टर जेपी पाठक ह थल सेना म चुने गे जिला के 82 झिन लइका मन के सम्मान करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।